कल युग आ कल युग, इ युग जौन बा मशीन के युग ह आ कल युग के तो खैर पहाड़ा बढ़ले बा। आई देखी हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह तिवारी तनी कुछ मुक्तक सुनी। भक्ति के भंडा फूट गईल भक्ति के भेष में, वाह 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 वाह, भक्ति के भंडा फूट गईल भक्ति के भेष में, आ दानी के धन लुटाइल दानी के देश में। वाह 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 वाह, खुमारी चढ़ गईल तो मंथरा मंधन बने भेजलस। वाह वाह, त्रेता में मंथरा के मती पिरल तो भगवान का बन जाए के पड़ल। जी जी, आ एक कलयुग में मंथरा मन फेरलस थियो। खुमारी चढ़ गईल तो मंथरा मंधन बने भेजलस, लुटाइल दान धन जगह मिलल गौरी गणेश में, आ भक्ति के भंडा फुट गईल भक्ति के भेष में। वाह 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 वाह, रामे मंदिर से चोरी हो जाता। आई दूसर का मुक्तक बा। केहू के आग आगे बा, केहू के आग आगे बा, केहू के भाग आगे बा जी, आ केहू के दाग लागल जिंदगी के दाग आगे बा। वाह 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 वाह, केहू संगत में आगे बा, केहू पंगत में आगे बा। भस्मासुर भोलेनाथ और त्रिजटा सीता, महात्मा बुद्ध के पाके अंगुली माल आगे बा। वाह वाह वाह, केहू के आगे आगे बा, केहू बहुत के खूब, भाग बहुत आगे बा, केहू के दाग लागल जिंदगी के दाग आगे बा। बहुत बढ़िया। आई तीसर का मुक्तक बा। कबो उसरो खेत कोड़ार हो जाला, जी, केहू के बाउर नजर से ना देखे के चाहिए। कब बिल्कुल, के बिल्कुल। एकरा के कैसन मदद कर दी। कबो उसरो खेत कोड़ार हो जाला, बाबे बेकांत के उहो केहू के आड़ हो जाला। समय हो कब केने पेरी ओकर फेरा बुझाला ना, समय हो कब केने पेरी ओकर फेरा बुझाला ना। पवन के बेग बढ़ला पर जेठो में जाड़ हो जाला, वाह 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 वाह, कबो उसरो बहुत खेत बढ़िया, कोड़ार हो बहुत जाला, बढ़िया। कबो कबो उसरो खेत कोड़ार हो जाला। अपना श्रोता सबके बहुत बहुत शुभकामना, बधाई, धन्यवाद।